सांभळो मार प्यारे भाईयो, आज 29, 1 तारीख। 29 ना? हा, 1 तारीख, 1। हा, 1/3/2020। ये सालेर माई आपण कॅसेटेरो नाम ई अनमोल दिहे, ई अनमोल दिहे आपणेन पुन्हा मळेवाळो कोनी। ये निर्मिती करतानी म आज कॅसेटेन सुरुवात करू छू। हमार म बोलेवाळो भीमराव महाराज मोगरेकर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड। मार सहकार्य मंडळी शेषेराव पवार, श्यामराव चव्हाण, जगन राठोड आणि हमार भेनोई श्रीराम राठोड व मार मित्रमंडळ हमारा हरिभक्त परायण अनिल महाराज उमरीकर, वशेज हमार राम महाराज जायकवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड व मार जीवेर जिव्हाळा गोपीनाथ जाधव आणि बाबू जाधव आणि अर्जुन महाराज, ये मन सहकार्य करेवाळा हमार मंडळ। वशेज हमार मार्गदर्शक मोकिंदरावजी चव्हाण, माजलगाव सहकारी साखर कारखानेरो संचालक, येनूर कंती हमनेन उपदेश मळो व हमनेन मार्ग वतायो। उनूर नंतर मनोहर तोळा चव्हाण, वशेज मोहन बंशी चव्हाण आणि भगवान रूपसिंग चव्हाण, ये भाऊसाहेब हमनेन सहकार्य मळो करन मी कार्यक्रमेन सुरुवात करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। वशेज हमार काका, हमार हरिभक्त परायण गुरुवर्य वसंतरावजी चव्हाण, ये सुद्धा कार्यक्रमेन आत उपस्थित छ, वो मार्गदर्शक छ मार। म एक कार्यक्रमेन सुरुवात करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। कोण हाका मारू रे आजो सेवा भाऊ। आजे दे जेरी लाओ रे बजारे आए। तोन हाका मारू रे आजो सेवा भाऊ। ए भिया। ए बालके बजाया रे रे। चारी वडीना प्रगोटे बंदो सेवा भाऊ। ए भिया, आदिवचा पूर देवाया रे। आत्मा ज्ञान फुलेरी माळ रे, पूजे। ए फुले पर्यावास। चराचरेम वसेवाळ चैतन्य शक्ती, जगद्गुरु श्री सेवादास माऊली, वरकर बाती आपण अनमोल एक देह, अनमोल मळो, अनमोल। ई नर देह आपणेन पुन्हा मळेनी पुन्हा। ए फुटे वाळो घडियो धुड़ेरो। ए फुटे वाळो घडियो रा। ए फुटे वाळो घडियो धुड़ेरो। ए फुटे वाळो घडियो रा। फुटेवाळो घडिया धुड़ेरो। भाईयो, ई देह अनमोल छ। येर किंमत येनी किंमत। कोणसा दिवस येईल कैसा, नाही नरदेहाचा भरोसा। ये मनक्यारो भरोसो छेनी भरोसो। करन भजन कच, फुटेवाळो घडिया। मजबूत येन समाळो, माणूस होना मुश्किल है, साध कैसा हुआ? साध हुआ तो साहेब हुआ, करणी करे ना। मनक्या जन्म पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। मजबूत येन समाळो। पुन्हा घरावी आणो जाणो। ई तो जाए वाळो घड़ियो धुड़ेरो। ए बुढ़े आळो घड़ियो रा। ए बुढ़े आळो घड़ियो धुड़ेरो। हाँ, हाँ। ए बुढ़े आळो घड़ियो रा। घड़ियो धुड़ेरो। ए बुढ़े आळो घड़ियो रा। हाँ, हाँ। भाइयो, ई नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ, काळ खातो आयुष्य साव। ई नाशिवंत देह पुन्हा आपणेन मळेनी, पुन्हा मळेनी। मत जाए दो रे अधोगती। निकी वाळी रे फजिती। आ जाए वाळो घड़ियो धुड़ेरो। ए बुढ़े वाळो घड़ियो रा। ए बुढ़े वाळो घड़ियो धुड़ेरो। शाबास। ए बुढ़े वाळो घड़ियो रा। घड़ियो धुड़ेरो। ए बुढ़े वाळो घड़ियो रा। मत जाए दो रे अधोगती। निकी हिये वाळी फजिती, हिये वाळी। फजिती। पछ अधोगती न जा रे तो संतेर संग, संतेर। संगे। मत जाए दो रे अधोगती। ई तो हिये वाळी रे फजिती। ई तो जाए वाळो घड़ियो धुड़ेरो। ए बुढ़े वाळो घड़ियो रा। ए बुढ़े वाळो घड़ियो धुड़ेरो। शाबास। ए बुढ़े वाळो घड़ियो रा। घड़ियो धुड़ेरो। ए बुढ़े वाळो घड़ियो रा। हाँ, हाँ। कोणसा दिवस येईल कैसा, नाही नरदेहाचा भरोसा। ए कुणसा दन कसो आयेन केतु, आयेन केतु। आयेनी। येर सारू जरूर संतेर संग, संतेर। संगेत। संत संगती लाभ घनेरा, जन्मा जन्मी का मिटे अंधेरा। संतेरे संगतेन चाल तारो भलो। साधुरे संगतेन चाल तारो भलो। संताविन नाही गती, ऐसे वेद देती गवाही। भाइयो, संत बिना गती छेनी, गती छेनी। संत संगती लाभ मळच। जलमेरो अंधारो मिटच। ए पण ओरे केळे माता। शाबास, शाबास। लाभ मळच, जलमेरो अंधारो मिटेच, अंधारो मिटेच। करा ओर संगत करे जेन, संगत करे जेना। पण साधु बी आचो लागच, आचो लागेच। संत संगती लाभ मळच। अंधारो मिटेच। पण ओरे गेळे माझा संत संगती लाभ घणेरा, जन्मा जन्मी का मिटे अंधेरा। पछी अंधारो काढे सारू संतेर संग, संतेर संगेत। अनिल महाराज उमरीकर ये समती 51 रुपया सप्रेम भेट, ओर हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। रामदास महाराज जायकवाडी येनूर समती 51 रुपया सप्रेम भेट, ओर हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। साधु संत जर याडी बाप, चुक वेगी तो करच माप। पण ओरे गेळे माझा। उद्दल भीमराव राठोड। हा, उद्धव शिमराम राठोड। खिमराम राठोड। ए भाऊ समती 11 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ गोपीनाथ जाधव, जायकवाडी हमार, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, एर समती 51 रुपया। अर्जुन महाराज, ए भाऊ समती हमार मित्र, ओर समती 51 रुपया सप्रेम भेट, ओर हार्दिक अभिनंदन। और साथोसाथ अनिल महाराज, ए भाऊ समती 51 रुपया। अनिल महाराज, आंजी नाईक, आंजी नाईक, ए भाऊ समती 11 रुपया, ओर हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। कारण संता विना नाही गती, संते विना गती छेनी, गती छेनी। साधु संत माय बाप, चुक वेगी तो करच माप। चटणी डोर गाड बोल। भिक्कू महाराज फुलुमरी, एर समती, ए भाऊ समती 21 रुपया सप्रेम भेट, ओर धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। तो भाईयो, आपण आता आयचा कसेन, आयचा? कसेन? करेरच काई, करेरच? म्हणजे सेवा तर जाणीव करी सारू सद्गुरु संग, सद्गुरु संगे। आपण आये वसे चाले, आये वसे चालिया। एक दन आणो, एक दन जाणो। मारो पिया रे दिन दनेरी रे। मारो पिया रे दिन दनेरी रे। हाटेरे माई आये नर नारी। वो तो कीमत कर मालेरी। माल बरो रे दिन दनेरी रे। मारो पिया रे दिन दनेरी रे। एक दन आणो, एक दन जाणो। मारो पिया रे दिन दनेरी रे। मारो पिया रे दिन दनेरी रे। शाबास, शाबास। शाबास, शाबास। वो तो मालेरी पुकार बीज। मारो माल ले जाओ पूरत। धन डूबगो दिन दनेरी। एक दन। शाबास। भाइयो, आपण एक हाटेर माय, हाटेर माय। गाठी बांधावे पदराशी, तो जुलमाची शिदोरी। वो तो मालेरी पुकार बीट। मारो माल ले जाओ फुगट। हाट उठी होती। मारो बिया हो। वेळ चलेगी पुन्हा कोनी माया। माथे ऊपर एंडो यावरो काळ। सुदो चलो रे, तेरा धनेरी रे। मारो बिया हो, तेरा धनेरी रे। वेळ चलेगी पुन्हा पछताओ। मळी जको वेळ भिया वाया गमाओ। एंडो तर दो तीन। हाय नो। चौफुली परवीन उत्तम राठोड। ए भाऊ सामती, ई काही दनेन आपण हाट उठे वाळा तो उठे। ओर सामती 11 रुपया सप्रेम, ओर हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। पिसा लागेनी रे, पिया लागेनी। ए रंगा। ओन पिसा लागेनी रे, पिया लागेनी रे। मीठो बोला हो तेना। कसेना आता, कसेना? काई करेच, काई? पछ तोन मनक्या बणे रेणु तो मनक्यार संगत, मनक्यार संगत। संतेर संगत, संतेर संगत। माणस वो रे मनक्या वो, संतेरे चरणे लागो। माणस हो रे मनक्या हो, मनक्या बणे रेणु तो आचे मनक्यार संगत, आचे मनक्यार संगत। नहीं तर मनक्या छेनी मनक्या। छेनी। तम माणस हो रे मनक्या हो। मनक्या बणेरी अंडो तरी कानाळी। काई तरी आताणी न कर कराणी। अन कन आवे गुण बागुण। मनक्या बणेरी अंडो तरी कानाळी। काई तरी आताणी न कर कराणी। कन आवे गुण बाजू न करो। हो, हो। माणूस होना मुश्किल है, साध कैसा हुआ? मनक्या हेणो मुश्किल छ, मनक्या हेणो मुश्किल छ। पछ मनक्या बणे रेणु तो करणी कर, करणी करे। गणेश दावतो न तम अहंकार। कोण करे लागे भिया गणे बेदार। तम माणस हो रे मनक्या हो। प्रेम महाराज नामापूर, ई ढोलकी मास्तरीन 51 रुपया सप्रेम भेट, ओर हार्दिक अभिनंदन। तो मनक्या बणे सारू। गणेश दावतो न तम अहंकार। तारी जीवडन भिया कर बेजार। वर सारू तम चरणेना। पछी बेजार न हे रेणु तो संतेर संगत, संतेर। नहीं तर उपेग छेनी, उपेग छेनी। समजान केरो एंडो प्रेमारे नंद। नामेरो भियावो न लागा दो छंद। अन कन आवे गुण बाजू न। नामेर माई शक्ती छ। नाम जरूर भजन चा, भजन। नामासी कीर्तन साधन पहा सोपे, जळतीन पाप जलमान तरी। नामेर माई का ताकद होती, नामेती भाटा पाणीम तरच, पाणीम तरे। घणी ताकद तारे नामेम रे राम। भाटा तरगे पाणी ऊपर हो राम। घणी ताकद तारे नामेम रे राम। भाटा तरगे पाणी ऊपर रे राम। हो। घणी ताकद तारे नामेम रे राम, भाटा तरगे पाणी रे उपेर। चाल, घणी ताकद तारे नामेम रे राम। भाटा तरगे पाणी ऊपर रे राम। तारे नामेम रे राम। भाटा तरगे पाणी ऊपर रे राम। अन नामे माई शक्ती भिया घणी दिसच। अन पाणी रे ऊपर पाषाण तरच। ओ नामेन तम वसावो रे राम। भाटा तरगे पाणी ऊपर रे राम। नामे माई शक्ती भिया घणी दिसच। पाणी रे ऊपर सारी भाटा तरच। ओ नामेन तम घणी ताकद तारे नामेम रे राम। हाई नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ, काळ खातो आयुष्य साव। म्हणजे नाशिवंत देहेन कु ले जायच, कु? ले जायच। भक्ती नामेरी भिया बांध सांगड। अन मायानंदी घण तोन आवच आड। ओ नामेती पर तरच रे राम। मायानंदीरी घणी अवघड वाट। अन करा दिसे प्रभु मनार भेट। अंधकारेन दूर जबल रे राम। भाइयो, परत तरे सारू, संसार रूपी सागर माई तरे सारू संगत लागच, संगत लागे। पण आपल्याकडे जर एक वासना बाई जाऊ, आपल्या सदर देन काम छेनी। अब पुष्कळ महाराज के दिने, याडी बापेर सेवा करणू लागच, सेवा करणू लागे। पण पुराण नू कच की जताणी आपल्याकडे काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार ये वस्तू बाजून जायनी, वताणी सेवा घडेन काम छेनी। मार नाको याडी बापेन रे, सुख मळ मना। कोनी जीवच मारावे। येन जीव मारे बिना सुख मळेनी, सुख मळेनी। चाल मारे नाको याडी बाबे। आशा नामेरी मारी रे याडी। लोभ पाप फरचारी वाडी। वन मारेती लागेनी। हा। आशा नामेरी मारी रे याडी। लोभ पाप फरचारी वाडी। वर मारेप लागेनी। हा। सुख कत मळच, सुख कत? मळेच। करा मळच, करा। मळेच। भाईरो वाया भेनेती लगायो। पछ मोछे पगन पायो। पछ मोक्षेरी वाट पायो। बोलावे तैसे, चालावे त्याचे, वंदावे पाऊले। सोपा छेनी, सोपा। छेनी। सुख प्राप्त करन जर ले तो ई वस्तु बाजून चाय, बाजून। चाय। भाईरो वाया भेनेती लगायो। पछ मोक्षे पदेन रे पायो। पछ मोक्षेरी वाट। भाव आणि भक्ती। भाव भक्तीरो जर वाया लागो तो वत सुख मळच, सुख। मळेच। भाव भक्तीरो वाया लागो। ज्ञान गंगा माई तम जाओ। वत ज्ञानेरो दियो। आणि भक्ती। ये दोर एक जर हेगो तो जरूर मनक्यान सुख मळच, सुख मळेच। पण जत्तानी एक हेनी वत्तानी सुख मळेन कामो छेनी। बालक दिनो रे गवाई, वन धुंडो नरदी हे माई, वत ज्ञानेरो दियो। पण ये सेवा ते जाणे सारू। मन मार के मैदा करो, उसका निकालो तेल, बन बत्ती का चिराग जलाओ, देखो गुरु घर का खेल। सद्गुरु वाचेना सापडेना सोई, धरावे पाय आधी। ये सेवा ते जाणे सारू सद्गुरु लागत, सद्गुरु लागेच। हा, अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। भाईयो, अनमोल वस्तू छ। अनमोल मळी घडी, येन वाया मत जाय, वाया मत जाय। हा, अनमोल मळी घडी। चली जाय रडी पडी। अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। अनमोल मळी तोन घडी, यंग देखन काल गाडी। बोल, बोल, बोल। नी तो खडाम जान पडी। 3.5 हातेर ई देहरूपी गाडी, ये सुदो लंगायन जा, सुदो लंगायन। नी तो उपेग छेनी, उपेग छेनी। 3.5 हातेरी रे गाडी। तन रूपी ले रे लगाडी। हा, चली जाय रडी पडी। चली जाय रडी पडी। अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। चली जाय रडी पडी। अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। मजबूत गाडीन समाळ। कुठला राहू बोजार काळ। हा, मत देख चारी वडी। चली जाय रडी पडी। अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। चली जाय रडी पडी। अनमोल मळी घडी, चली जाय रडी पडी। भाइयो, जब तक जिंदगी रहेंगी, फुर्सत न होएंगी काम से। कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो श्री रामेर। नाहीतर जिंदगी भर मनक्यान सुख छेनी, सुख छेनी। सारू धडपड जा, धडपड। मत जाय देवार गाडी, मत परस चारी रे वाडी। वतनामेरी लागी गोडी। मत जग भिया चारी रे वाडी। सोने सरीकी मळी छ घडी। ज्ञान रूपी ले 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 घडी। हकारुनी सांगे तुका, नाव घेता राहू। नामेर माई अतरी गोडी छ, नाम हाई श्रेष्ठ, नाम हाई श्रेष्ठ। नहीं तो उपेग छेनी, उपेग छेनी। मन ज्ञान तरेरो साधन, वरे नाम प्रभुरो भजन। मानवेन तरेरो साधन, मन ज्ञान तरेरो साधन। मन ज्ञान तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन, प्रभुरो भजन। मन ज्ञान तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन। मानवेन तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन। मानव जन्म मळो दोन वीरा, 84 रे भरोस फेरा। बोल, बोल, बोल। नट आयो मनक्या जलमे। ओरे नाम प्रभुरो भजन। मानवेन तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन। मानव जन्म मळो दोन वीरा, कोटी यवनी भरोस फेरा। भाई बोल। नट आयो मनक्या जलमे। ओरे नाम प्रभुरो भजन। मानवेन तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन। हो। 84 लक्ष यवनी भोगन। ई मनक्या जलमेन आयो, मनक्या जलमेन आयो। नामे बिना गती छेनी, नामे बिना गती छेनी। मन ज्ञान तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन। मानवेन तरेरो साधन, ओरे नाम प्रभुरो भजन। कोटी यवनी फेरा फरन। बोल भाई बोल। नट करे आयो जलमेन। येन भला करले जतन। मानवेन तरेरो लक्ष 84 यवनी भोगन। मनक्या जलमेन, मनक्या जलमेन आयो। पछी नामेरो साधन, नामेरो साधन। उठो जवानो कामेन लागो। ए कन्या गुण बाजून काढो। वत ज्ञानेरो दिवो लगालो। नाही निर्मळ जीवन, काय करीन साबण, काय करीन साबण। हा, हा। हा। 82 ने एक पुस्तक काढो तुम, आत्मबोध भजन माला। जणाती ये कार्यक्रम हमार छंद छ आणि आज तारीख 1/3/2020 माई एक आत्मज्ञान वही अनमोल ती आपणेन मळोच करन कॅसेट काढणे माईच। तो हमारो परिचय भीमराव चौहान मोगरेकर, तालुका माजलगाव आणि जिल्हा बीड। Mobile number 9850148212, दुसरो नंबर 9623170052। गोपाल कृष्ण भगवान। हा, हमार बेटे जको हमार सहकारी मित्रमंडळ, हमार ढोलकी वादक सुर्वे सुतार वडगाव, ये भाऊर सुद्धा साथ छ। हमार हरिभक्त परायण अनिल महाराज व मदन महाराज लिंबी व हमार गोपीनाथ बाबू जाधव, येरो सेरो परिचय करताणी हमार राम महाराज, हमार भिका महाराज, येनूर करपाती मळीव सुंदी, येर म काई भूल चूक वेगी तो माफ करताणी म कार्यक्रम आता आटपो करन जाहीर करू। सद्गुरुनाथ महाराज, जय सेवालाल, जय सेवालाल।